ओ लला। धैरज मानू धैरज, आब जे भेलै से भए गेलै। आहे बोला बे ने कई लाहे मर्जी। आये माँ आरजी। आये काला आमद पइये। आये स्वामी के बुआ मैया अगिया। उ तऽ दियैये पड़त, जब मरि गेल तऽ आगि देबै कि नहि देबै? ए देवे ए तारा मई यो मारा आरती। आए माँ मारजी। आहो के ना के जे दे मई हो। आहो सामी के जया आ गया। कतनो कुछ करबै तो आगि दियैये पड़त। आगि केना नहि देबै अहाँ? हाथ दे में दे नगारम हे ये सा मारर जी। आये सा आसू जी। आये याबा नाही बा चापाई। आये तुला दुल्हन क्या कहना चाहते आए सा सासु माँ। दुल्हन क्या कहना चाहो? आहे गाना लई कना मुंबई। आहे फोन लईए कपा हारा। दुल्हन आहे नहीं कहना है। साधना का ने सा सासु माँ। ए दुल्हन क्या कहना चाहो दुल्हन? माँ जी। हाँ दुल्हन। मरर बाबा कहल की कहलका है? कि आज जोर जबरदस्ती बाबू भैया माँ बहन से हाँ सीत के सिंदूर धुआ दबा, हाँ लाही छुरी फोर के हाँ बोला ने। स्वामी के मुंह में या गतियई तई गे। दुल्हन तू नहीं काना दुल्हन। हे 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 दुल्हन, दुल्हन। नहीं देबै आगि दै लए, तू क्या कानै छौ दुल्हिन? हम पूछ लै छियै मरर जी से। ठीक छै बाज। मरर जी। हाँ। तू की कहि देलहो हमरा पुतोह के जे हमर पुतोह एते कानै छै मरर जी? तोरा पुतोह के हमे की कहबो? जब तक कुछ कहलहो नहीं तऽ हमर पुतोह कानै केना छै? अच्छा एने सुन, तोरा तखनिए कहलो ने कि तोहर बेटा मरि गेलो। मरर जी, अरे पोपीपुर नंदग्राम के तोरा मरर बना देलका, लेकिन तोरा ज्ञान नहीं भेलै ये। ए, फिर तू हमरा ज्ञान सिखबै छी? देखै छी लाठी, तू हमरा ज्ञान सिखेबी? मरर जी, केकरो कोनो भी बात जे कहल जाइए वो रास्ता से कहल जाइए बेटा। मरे में रास्ता की कोन बात छै? तू की कहि देलो हमरा पुतोह के जे हमर पुतोह काने लागले? तोहर बेटा मरलो, ओकर स्वामी मरले, एमे रास्ता छिपे वाला बात छै? मरर जी, ज्ञान के ना लिया कते देह में लागले ये। हे हो तो हरे जे घर में मरर जी। बेटिया हो पुतहुआ न बाबुआ। उ संसारे छै, सब कर्म छै बेटी पुतोह। है तमारर जी हो टोपी हो पुराना नगार में। एगे तू ई दुनिया में के न जाने छै, सबके घर में बेटी पुतोह रहे छै। मरर जी, हाँ। अगर तोरा घर में बेटी पुतोह छा। एगे एगे दखी ने दांती आर तने ला, ए दखी ना गे। ए दुल्हिन, हे हे मरर जी। हाँ। एहन बात फिर संसार में केकरो नहीं कही हो। हेने सुन, आज ही बात ककरो कहबै, मरर छियै गाँव के। तू आज ही बोले छो हो? आज ही बोले छियै। आइ हो तोरा पुतोह के जाकर कह दे कि तोहर घर वाला मर गेल, की कहता? हाँ? बोलते। हेने सुनी, हमरा कोन कोई मरते तबे न कोई कहता है। आ तोहर बेटा मर गेलो, ओकर स्वामी मरले। मरर जी, सीख ला ज्ञान बेटा, केकरो भी कोनो बात रास्ता से कहल जाइए बेटा। हेने सुन, ओते बात के छोड़, आब की हेतै पहले बता। एगे तोरा पुतोह के और कोई नहीं देखलक ये एने देखी। किया रे? ए देखी ने। देखलिए, खूब देखलिए। औ की करे छौ? मरर जी। हाँ। एक बात कह दै छी बेटा। की? कि तू हमरा पुतोह के देखलहो? मर तोरी पुतोह के देखेबी तब न देखबै। जब नहीं देखलहो तब तू केना ई बात कह देलहो हमरा पुतोह के? मर तोरी, जे बात छै उ बात तऽ कहबे न करबै गे। ठीक छै मरर जी, अगर नहीं देखलहो तो देख ले हमरा पुतोह के। ठीक छै, पुतोह के देखा। ननकी दुल्हन के देखा दही मरर जी के। बैठ। किया गे? हमें क्या बैठबे, दुल्हन के देखा दही। आय रे बा, दुल्हन के देखा दही मरर जी के। आहा, पुतोह लेकिन तोहर बड़ा बढ़िया छै। मरर जी। हाँ। तू जानै छो जे केकर पुतोह छियै? कुछो हुआ, लेकिन पुतोह तू चुन के कर लिया। मरर जी हो। हाँ। ज्योति भक्तराज के पत्नी छै बाबू। एने सुन। ए। ए, एने सुन, हमरा तो तू देखा देली, हमरा साथ में हमर बेटो एले, ओकरो देखा दे। हमर ठिका तू ही लेला ये। ए हो, शरम नहीं होइ छ? आय, एहने तू मरर छहो की? कि अपनो जे काम करे छो, कहै छो हमरा बेटो के करा दही। मर तो दोनों बाप बेटा एलिए तऽ बापो, जे बाप देखलक है तऽ बेटो न देखते गे। ना गे, हमे तोहर पुतोह तू तोख नहीं देखबो, हमे कन्या देखबै। जा जा, शर्मो कर कनटा मुंह में हो। बेटा कहै छो हम नहीं देखबै, तू कहै छो देखा दही। अच्छा ठीके छै, हमे जाइ छियै। माँ गे। हाँ दुल्हिन। छाती के सहन बर्दाश्त न जाइए। ठीक छै दुल्हिन, जा तू आराम करी हो, हम मरर जी से बात कर ले छियै। गे। हाँ मरर जी। बाप रे बाप, एक दुल्हन पढ़लो लिखल छो। तोरा पता छो ने बेटा की? कि दुल्हन हमर पढ़ल लिखल छै, होशियार छै। बाप रे बाप, हे गे हो बा, तोरा पुतो के कनिए टा त कहलकै कि दुल्हन ये यहाँ के स्वामी नहीं आयल, पीर कुटा पड़ता हो बा, कानैत कानैत मुंह के सुखा लेलकै। बेटा तू जाने छी केकरो घर वाला दे कभी तो ओहि औरत के की हाल हेतै बाबू। अच्छा बड़की माय गे। हाँ बेटा। ऐसा गप के छोड़ दही आब से तो आब बड़की माय पूछे छियो अगला कार्यक्रम करभी कि नहीं करभी? बेटा अगर ओहि पोपीपुर नंदग्राम के सब सर समाज तू एक छो बाबू तो तोरा सबके जे कहबो से हमरा करे पड़तै बाबू। सुन ले, आय भरल सभा में एक बात बता बड़की मैं भोज भात करभी कि नहीं करभी? मरर जी। हे गे बड़की my. हाँ। भोज करभी? जरूर करबै बेटा। तो क्या शांत करभी से कहो। बेटा हमरा पास कियो गार्जियन नहीं है बाबू, तोरा बेटा 3 साँझ भोज जरूर देबो बाबू। 3 साँझ भोज दे देबी? हाँ बेटा 3 साँझ भोज दे देबो। अच्छा बड़की my, जब तू हाँ। 3 साँझ भोज दे के लिए तैयार छी, हेलो 3 साँझ भोज दे के लिए तैयार छे, पहलुक साँझ में कौन चीज के भोज देबी से कहो। पहलुक साँझ में बेटा दाल भात तरकारी देबो। दाल भात तरकारी? हाँ मरर जी। बड़ा बढ़िया छो। आ दोसर साँझ में की देबे? आ दोसर साँझ में बेटा घूम घुमौआ के भोज करबो। ले साफ साफ कह ने गे, घूम घुमौआ केकरा कहै छै? गाम गाम खा छो पता नहीं लागै छो। हे गे फिर एहन बात बाजबो न करी, हमें गाम गाम खाइ छियै। मरल छो गाम गाम खैले फुरे छो, नहीं लागै छो पता जे घूम घुमौआ केकरा कहै छै। हमर बाप खाय के बेर में जाइ छै, हम करे के बेर में जाइ छियै। बाप से नहीं पूछे छो। अच्छा घुमा घुमा के बनबै छै गे? हाँ मरर जी। तब हमें बनबै देखलियै तब न कहलियौ। हाँ। ओहो जिलेबी के? हाँ रे। तेना कना जिलेबी पूरी के भोज देबै? हाँ जिलेबी पूरी के भोज देबो बेटा। आ तेसर साँझ में कथी के भोज देबी? आ तेसर साँझ में बेटा करिया उजरा गोले गोल देबो। ले गुड़िया सब चीज गोले गोल, खाली घुमाइए घुमा के बाजै छै। हे गे बड़की my. हाँ बाबू। सीधा सीधा क कथी के भोज देबी तेसर साँझ में? तेसर साँझ में तो अपने बुझ जबी कि कौन चीज है ये गोले गोल। अच्छा गोले गोल गे? हाँ। आहा रसगुल्ला के भोज देबी? हाँ बेटा रसगुल्ला के भोज देबो। देखो बाप रे बाप, बड़ा बढ़िया भोज छो। बड़की माय कोनो चीज में कमी नहीं हेल दै है। दही के देबी न? दही जरूर देबे बेटा। या सुनै छियै बढ़िया दही मिले छै ने, वएह दही के भोज चला दी। ठीक छै बाबू बढ़िया भोज देबो। आ एगो गप हमर मानबी? बोल ने तू की कहै ले चाहै छै। नहीं गे नहीं कहबो नहीं मानबी। नहीं बोल ने रे, जब एते बात मना लेल हो एगो बात नहीं मानबै। हमें कहै छौ नहीं कहबो, भए सकैया नहीं मानबी तऽ बेइज्जती भए जेतै। नहीं बेटा जरूर मान जेबो। मान जेबै? हाँ बाबू। हे गे बड़की my. हाँ बेटा। जा दिन दाल भात तरकारी के भोज करभी। हाँ। जे दिन दाल भात तरकारी के भोज दी है। हाँ बोल ने। तो वही दिन पापड़ देबी ने? पापड़ जरूर देबे बेटा। पापड़ का तोरी है ना? हाँ। सिरडीहा पंचायत पूरा पंचायत में नहीं दी है। ठीक छै बेटा पूरा पंचायत के नहीं दी हो। ककरो छोड़ना नहीं छै। आ पापड़ का तोड़ना नहीं छै, पापड़ का सौसे सौसे रह दिया। आए गाम के बाबू भैया माँ बहन से जे खैतो हे गे नाम क्या जेबी, नाम भए जेतो नाम। ठीक छै बाबू सौसे सौसे पापड़ रहतो। आ ठीक छै बड़की my. ठीक छै बाबू। जल्दी जो। हमें क्या दिन में वो से को आज के पचमा रोज चली हो बेटा, आज के पचमा रोज हमार दरवाजा पर मुंह धोले धोले चले हो। पांचवा रोज चल लेबै ने? हाँ बाबू। आ दुआर डंडा के साफ क्या के राखिए पूरा। भोज खाए ले जे ककरो कमी नहीं होना चाहिए। एगो आदमी पर 5 गो लोग रहना चाहिए। खुशी खुशी खेते, खुशी खुशी जेते। ठीक छे बेटा। आ ओकरा जल्दी छे भोज खाए में, पंजियार बाबा छी, ओकरा भोज खिला के ही जइए। ठीक छे बेटा, जरूर भोज खिलेबो। जो जल्दी व्यवस्था कर, हम आबि रहलियै ये। हे श्रोता समाज और पोपीपुर नंदग्राम के सर समाज, हमरा जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै ये, ताकि ये घर के देवी गहिल के ए बाबा धर्मराज के साथी राखै छे कि हो मालिक, अगर तोहर सच्चा भक्ति कैले हे बा तो 5 रोज से पहले हमर बेटा पोपीपुर नंदग्राम में चले हो, ताकि सर समाज के मुंह में ताला लग रही हो मालिक। तो हरे सु मर का कहीं